जी तो छठ करे गईनी ही नहीं हर। ए जी बानी हम कनिया जी नया नोहार, अम्मा जी तो छठ करे गईनी ही नहीं हर। आ गई मैं ससुराल व्रत करन है कालूर नहीं सीखा। पहिला छठ तोहर जाई नहीं फीका। अरे तो ऊ कैसे? ए धनी गूगल से पूछा पूजा करे के तरीका।